आज तो भतेरी वार लाग्गी। के बात है, आंगण उंगण तो न्यू ही पड़्या सै, झाड़ू ही ना भिड़ा राखी। काजल ए, आए काजल ए, कित बड़ रही है? हाँ, के हो गया? करवा बासण जल्दी। यो भी आप ना उतरता के तेरे तै? तू तार के देख ले एक दिन, 2 किलोमीटर दूर पड़े कुआ, ल्या के दिखा, दिखा मन्ने, मन्ने भी थोड़ा चैन आवे। मैं क्यों ल्याऊं भला? ल्याओ वो जिसका काम सै। हाँ भाणे, म्हारा ए तो काम सै यो। हमने सुसरे काले चबा राखे हैं, जो सवेरे पहल ठा के बासण रे 2 किलोमीटर दबड़ दबड़ करदी जाऊं, दबड़ दबड़ करदी उल्टी आऊं। ढक कड़े गया इसका? मन्ने के बेरा कड़े गया अर कड़े ना गया। अर दूसरी बात या, जब जावे है तो अपने सुख खातर जावे है, तन्ने फेर और दूर तै ना ल्याणा पड़ेगा पाणी। बता मन्ने के कहवे है? क्यों? एकली ने तिस लागे सै मन्ने, तम ना पींदे? क्यों सिर पे चढ़ रही आते? चा बना दी सारां की? मैं क्यों बना दूं चा? मैं तो पढ़न लाग रही थी, बना दे इब। आए, नहीं, कौन सी एलएलबी करेगी तू? मन्ने नू बता दे, क्यों छाती फूक रही है तू म्हारी? एलएलबी करण लाग रही ए। 6 बजे लिकड़ी थी मैं, नू ही शरमा ले। अक इतनी लंबी लाइन में बाट देख के तो या दो घूंट पाणी की लेके आऊं सूं। डांगर न्यारे डडाण लाग रहे सैं, उनने तूड़ी पड़ी सै न, क्यूकर करूंगी मैं सारा काम? बस के, ये दो ए घूंट पाणी पे इतनी देर की टाडण लाग रही है। जाके कर ले नै भीतर काम, क्यों मेरा भी टाइम खोटी करे है? मन्ने मेरा चैप्टर पूरा करना है। ये तेरे चैप्टर चुप्टर तो पूरे होण तै रहे बाण, हैं? हम पूरे हो लेंगे इतने। मेरे बस की बात कोन्या एकली ने इतना धंधा करना। हाथ बंटवा लिया कर, किमे सांझ सिलाई पर करवा दिया करे। काम करण जोगा काम मैं कर ल्यूं हूँ। कड़े कर ले, मन्ने कोन्या दिखता। क्यों कड़िया में तै लिकड़न हो रही है? तेरे भीतर थोड़ी नॉलेज है कि ना, आराम तै भी बोलना होया करे। ऊं तै तू नू ज्ञान दिए जा। तू बहू है, बहू है, बहू इतनी तेज ना बोल्या करे, थोड़ी सी सहज। अरे बहू कुण से कुआं में पड़ेगी, भीतरली आत्मा रोवे है मेरी। हैं? नॉलेज कड़े पुंजड़ मरेगी नॉलेज। तड़की लागूं गुखोरी करणा, रात हो जा सै, फेर नॉलेज धरी न्यारी रहेगी। ठीक सै, इब जो रह रहा काम है ना, वो कर ले, मेरा माथा क्या तै कर ले, हैं? अपने बाप का तो मन्ने नौकर ले आई थी के, तू नू बता दे, हैं? तेरा बाप मन्ने किमे न्यारे दे के जा सै? सारे बेहूदगी फैला रखी सारे घर ने। ये कोई नहीं बोलता इस झुंड में। अरे एक दिन मैं वारी उठ जाऊं, सड़ा चाहे आग लाग रही हो मेरे, सारा घर नाचण लाग जाएगा। बहुआं के ये काम सैं, बहुआं के ये काम सैं, ये हाँ बहुआं के काम। बगाओ के होने, पढ़ लेने को अक्सर। पढ़ रख्या है, अर पढ़ूं ए थी पहला भी। नून धर दे इसने। इब के हो गया फिर? इब या पढ़ी ए कोन्या जावे। तेरे तै पहला भी मन्ने एक बात कही थी, चाहे तो पढ़ाई ए होगी अर चाहे घर का काम ए होगा। तेरी भाभी है ना, तड़के पहला रोण लागे है, मेरा घर बासा नहीं छोड़ती, वा मन्ने नहीं छोड़ती, मेरे भाइयां ने नहीं छोड़ती। के बात है, कित अड़ रही हूँ उसके मैं आगे? अरे पागल है के तू? क्यों उसकी बातें मार रहा है और क्यों सुणा उसकी बात? तेरे तै सिर्फ पढ़ाई कर राखी है, अपनी पढ़ाई कर बस। पढ़ाई भी जब होया करे जब मेरा मन शांत हो, जब इंसान का दिमाग फोकस में हो। पर तेरे घर आले कदे दिमाग फोकस में रहने कोन्या देते, उन्हें तो 24 घंटे इस घर में राड़ मचाणी है। अरे दिमाग ना फोकस में करने के कई तरीके हुए हैं, उनकी बातें ना गोले। अरे एक कान तै सुन, दूसरे तै काढ दे। अच्छा, इब एक बात बताऊं, तेरी भाभी ऊं पढ़ रही हो चाहे ना पढ़ रही हो, इस गांव की चुगली चाटियां में उसने एलएलबी कर रखी सै, ठीक है? वा ना आगे आण देती किसे की काम ने। तो फिर उसने काम में सीखे हैं, कदे स्कूल में गई हो तो बताओ, पढ़ाई की चीज हो। क्यों मेरे कानां में तै लिकड़्या करे बातें? नीचे बुला के नै इतनी भूंडी भूंडी सुणावे मन्ने, क्या होता है? एक काम कर, मैं काल तै अपना घर का प्रॉपर सारा काम करूंगी, मेरे तै नहीं होती है पढ़ाई वढ़ाई। ई किताब ने ले जाके तू जला दे ना मैं जला दूंगी। अपना छोड़ दे, दिमाग में तै काढ दे, सरकारी नौकरी इस घर में आवेगी। अपने 20,000 की नौकरी में काम चलाया कर और अपना राजी रहा कर। पागल है के तू? इसमें काम चला 20,000 रुपया में? तन्ने दिखता है ना कितना खर्चा है? फिर पढ़ण दे हैं तेरे घर के मन्ने, करण दे हैं शांति तै किमे काम? उनने तो नू है, सवेरे उठ के ना बराबर की है, काम कर, काम। काम कर ल्यूंगी मैं, मन्ने कोई दिक्कत कोन्या। अर ना तो मन्ने मेरे घरां घाल दे, उड़ै पढ़ ल्यूंगी मैं। मैं कहण लाग रहा ना, पढ़ना है तो पढ़ना है। मैं समझाऊंगा माँ ने, ठीक सै, वो तो बताओगी उसने, लेकिन लबड़ तक के, जब बेरा पटेगा उन्हें। हाँ, उसने तो शर्म ही ना आती, असल में तो वा जले है मेरे तै। काल ने मैं नौकरी लाग जाऊंगी, इतनी पढ़ूं हूँ, फिर उसकी कदर और घट जाएगी इस घर में। इब तो है ही कोन्या किमे। अरे, इब तो वा जला जला है, तू उसने भूंज दे ना कती, नौकरी लाग के दिखा। ठीक सै तो जाकर उन्हें नू कह दिए, जब मैं पढ़ती हूँ ना, चूं की भी आवाज नहीं आनी चाहिए। मन्ने रुक्के मारण की तो बहुत दूर की बात सै। अरे तू रुके ना, ईब गया, ईब जाके समझाऊं ना, जब तेरे तक को झूठी प्लेट भी ठुआ दे, फिर मन्ने बताइए तू। अरे किताब ना पढ़ ले, पाड़ने की कोशिश ना करे, समझ में आएगी? आए माँ। हाँ भाई। नू सोच रहा हूँ, मोटरसाइकिल वाली बग्गी बनवा ल्यूं तो नू घास ल्याण ओड़ै सहूलियत हो जा, तीन चार गठड़ी कट्ठी पड़ जा मैं। फिर बनवा ले भाई, किसे नाटी सै। अरे गाम में तो उस्से ने ले जा सैं, और उधर ल्याओ कई गठड़ी। ए माँ, क्यों उस घर की तबाही मचा रखी तने? भाई, मन्ने के कर राख्या सै? क्यों, और के करके छोड़ोगे? उन्हें पढ़ने दोगे, ना पढ़ने दो? के बात होगी? पहले कहो है क्यों थे, पढ़ा दे भाई इसने। फिर मन्ने कद नाट दी, नू तो बता दे। मैं तो उसके साथ सूं, पढ़ ले भाई, मैं तो उन्हें ठानती नहीं क्या, पढ़ाई बैठ जा जब। तो किसने के कह दी भाई, क्यों इतना ताता तावला हो रहा है? अच्छा, ताता तावला मैं हो रहा हूँ। भाभी के दिखा तने भाई, के के करा सुबह पहले? फिर कर के दिया, किसने के कह दिया? बिना बताए क्यूकर बेरा लागेगा, बता तो दे। के बात, तम घर ने को रहंदे के? अरे बाहर रवां यार, खेत में काम करां हां, किम बताओगा? भाभी भाई, कई दिन हो गए, पढ़ने को नहीं दी उसने, सुबह पहले लाग जा ढै ढै करने। क्यों, वा किताब पढ़ भाई उसकी? किताबें पढ़ने मेरा काम कर रही है भाई। के बात रे? हैं? उसकी इतनी हिम्मत होगी? तू के करया करे? हैं? और मैं देखूंगी, वा उसने क्यों ना पढ़ने देती। उसको तो आग लाग रही है ना, अक उसने एकली ने काम करना पड़ रहा है और बराबर मैं खिंचवान लाग रही, वो ना दिखता उसने। तो तू कहंदी कोनी उसने? तो वा किम्मे कोनी कहंदी भाई। घणी मेर में ना लेवे, क्यों नहीं कहती? कहती होगी जब तो इसने कही है। तो मैं पागल हूँ क्या, भाई भाई करता आया हूँ, हैं? जै इसी बात सै ना तो मैं आप बात कर लूंगा। बात नहीं, दाऊं तरिया हिंदी में समझा दिए, और ना तो मैं समझाण लागी ना, फिर देख लिए के होगा। तन्ने किम्मे कहने की जरूरत कोनी, मैं आप कह दूंगा। और मैं तो समझा ही जाऊं माँ, इसका पल्ला तो ना पड़ दी। जब दाऊं समझावे ना, तो वा इतनी ना बोले, उसके समझ में आ जाती। पर मन्ने लागे तेरे काबू की कोना, तेरे तो ऊपर जा ली वा। अब मेरे तो कहण लाग रहे हो तम सारे, मैं के करूँ माँ, बाहर का काम करूँ कि यो घर के रोले सुलझाऊँ? तेरी लुगाई ने तू समझाओगा और मैं समझाऊंगी। अच्छा। और जिस दिन तेरे ना समझ में आई ना, तो मन्ने बता दिए, मैं बढ़िया तेरे समझा दूंगी। हाँ, मैं आप समझा दूंगा, और सुथरी ढाल समझाने भी आओ मन्ने, ठीक सै? तेरी बहू ने कोई किम्मे नहीं कहेगा भाई, वा पढ़ेगी, मैं देखूँ ना जाके ना। हाँ। टाटा पढ़ के दिखाओ है यो। देखे ना, इसकी या तो बेसब्री रांड सै। सुहाण कोनी, ठीक सै, बात या है। या ए तो बात सै, काम करना पड़ रहा है, इसने तो नू दिखा सै बस। देखी ना हर रांड। नहीं, एक बात बता, तने क्यों मेरी बेइज्जती करवा राखी है? क्यों कुहान के काम कर राखे हैं? तेरे पर निचला कोन डट्या जांदा के? क्या तै? भाजगी मैं? अरे भाजण बरगा काम हो रहा तेरा। एक बात बता, क्यों टोक्या करे उसने तू? कौन टोक दी मैंने? अरे उसने, अमित आली बहू ने क्यों टोक्या करे? तेरे तो 70 बर रो लिया, मखा उस तक किम्मे ना कहा कर, ना कहा कर, वा किम्मे करे जो उसने कर लेने दे, पर नहीं, तेरा भी कुतरनिया पाड़ने की जी में आई ए रह सै। तो तेरे बंगे से तू मेरे में पड़न लाग रहा, अगले कोन समझा जाते तेरे पे, हैं? उसने कहनी है कोई कोना के इस घर में। के कह दी उसते? काम की। हैं, काम की कह दे। अरे तन्ने दिखा वो कर लिया कर, तन्ने वा टोकनी जरूरी है के? हद हो रही है भाई, जिसने देखो घर में एक का बात की माला रटे सै, उसने काम की ना कहा कर, उसने काम की ना कर। क्या तै इस घर की बस एकलौती वाए बहू है कि मैं मोल ले रखी हूँ। अरे मेरा दुख दर्द हारी बीमारी किसे ना दिखती? सब ने दिखे हैं, लेकिन जब उसका पढ़न का फैसला होया ना, जब सारा की हामी थी। असली बात तो या है, खसम बराबर में खड़ा उसका, अर मेरला उन्हें के गुणगान गावे सै। तो तने क्या ना किम्मे कहनी है उसते, तने करना हो कर, नहीं छोड़ सुसरन है, हाँ। किसे ने दिखेगा आप कर लेगा। छोड़ूंगी तो गाल भी मन्ने मिलेंगी, काला बळद की ढाल कमाऊं सारा दिन। हाँ, यही तो रोला है ना, करे भी और फिर कोई गुण स्याण भी कोन तेरा। करे कोनी गुण स्याण। क्योंकि तू टोक दे है, तू कह दे है, फिर सारे ने भूंडी लागण लाग जा है। देख स्याणी, 100 बात की एक बात, तन्ने किसे ते किम्मे कहने की जरूरत नहीं है। तड़कन कोई मेरे धोरै आके न उलाहना नहीं दे दे, मेरे बर्दाश्त नहीं होगी, फिर देख लिए। नू उलाहना देंगे ना, बस के ना है मेरे, मैं तो वही बात कहूंगी, फिर चाहे मुंह फुलाओ और चाहे रो। ये तो लखण सैं तेरे, इन्हें लखणी तो कोनी मानदी तू, जिद्दे तो मेरी कुहान करवा राखी सै तने। मैडम का तड़के कांख में बैग टांगे हैं और परा के 1.5-1.5 इंच की हील अर गेर दे उसने बाहर। है वा के करे है, के ना करे, किसने बेरा सै, काम क्यों लाओ ने? पहली और आखिरी बार समझाऊं, बार बार मैं नहीं समझाऊंगा। आगी ना बात समझ में? आ रही है मेरा तो समझ में, थारे किस दिन आओगी नू ना बेरा। मन्ने को तो डर जाओ ने, मरूंगा मुंह पे डुक। काम करने की कदर कोन्या इस ढूंढ में। ठीक सै, मन्ने मोरनी के बाटे मार रखे हैं, जो थारा कसाइया के दे दी मेरे बाप ने। दिन रात काम करो और ऊपर तो सारा की गाल सुनो। जीजी राम राम। राम राम तान्या, राम राम। चाल पड़ी बेबे? चाल तो पड़े बेबे, पढ़ना भी तो सै। ठीक है सै बेबे, पढ़ ले खड़ी, सवेरे पहले लिकड़े। अच्छा वाह, काजल? काजल नहाण लाग रही होगी ऊपर, बैठ जा, चाय बनाऊं के? ए ना, चाह चू तो ना बेबे। आए? पी का आई हूँ। हाँ, काम तो तेरी सासू करती होगी फिर, है? काम सासू क्यों करेगी बेबे? तड़के 4:30 बजे उठूं सूं, सारा काम करके आऊं सूं, सब्जी लग भी बना के आऊं सूं, चून बे आऊं, फिर मेरी सासू गरम गरम रोटी बना के खुआ देवे। आए, फिर तू एक बात बता, तू पढ़े क्यों यहाँ बाणी इतना काम करे? बेबे, सारा तो दिन पड़्या सै, सारी रात पड़ी है, कोडे पे पढ़ लियो। ना, ये नू कहीं नौकरी नाकरी करण की जो तैयारी करे हैं, ये तो बोला दिन रात पढ़ना पड़ै इननै तो, काम कुम तै इनपै होता ना। एक कहण की बात सै, जिसमें पढ़न की लगन होगी ना, वा काम करती करती ही पढ़ लेगी। अच्छा है, ना ए, तेरी सासू तो भाग आली है बेबे, ते तो नौकरी की भी तैयारी करे सै और घर का भी सारा काम करे। ये म्हारे आली नै देख ले ना बाण, भगवान जाणे के आ रहा है। दे फिर कहूंगी तो चुगली बाजेगी, पर छाती कै पैर ला राखे हैं जमा। क्यों, के बात? काम कुम कोन करे काजल? ए बेबे तान्या, तेरे तै तो के लुका है, तन्नै तो म्हारे घर के भीतर तक का बेरा है। सारा दिन इसके गेल भी रहे, थोड़ी समझाया कर नै, ना तो काम कै हाथ लगावे, अर कंधे में पड़े सै, कती खाण ना आवे, सारा घर नै सिखा दे वो न्यारी। सारा ही घर नू कहे बोल्या, नौकरी नाकरी की तैयारी करण आली तो बालकां पे काम ना बणे, इन्हें तो टेम ना रहता। बाणे सबेरे जिस मुंह तै उठे है ना, खा पी के उस्से मुंह तै चली जा, शाम नै उस्से मुंह तै आके सो जाए। के मजाल गिलास खा के जूठे बर्तन भी आपकी खाट तै हटा दे या लुगाई। ना ए बेबे, जब काम करणिया हो ना, तो भतेरा टाइम रहवै है पढ़ण नै भी। अर या तो काल नखून लगवावै थी, मैं तो जब भी कहूँ थी, बेबे तू नखून लगवावै है। ठीक सै बेबे। आगी बेबे। चलो। हाँ, चल। ए टाइम तै आ जियो ए। ये बोली भी होई तो घाला असली। के बण के जा, कुण कह दिया बहू इस गाम की? हैं, छोरी भी ना रहे, वे भी शरमा ली। एक इसनै देख ल्यो, पैर के भीड़ी पजामी सी, चिपी चिपी गेर का चुंदड़ी, जणू तो छह गामां की प्रधान सै। रहगी एलएलबी, न्यारी ए पढ़ाई सै अड़ै तो। सुणो है के? इब और हो ले थोड़े दिन गोबर में गोबर, फिर हमने क्यां ती अड़ै डांगर राखणे सैं। क्यों? पाछे डांगरां नै बेचेगी? बेच देंगे, बहू नौकरी लाग जाएगी अपणी, हैं? क्यां ती अड़ै खुरां में खुर कटवाणे सैं अपणे। अच्छा, उड़ै बोलेगी। और समझा कोनी था के तू? ना, मन्नै ना बेरा था, मैं मखा काम तै दुखी होगी तू। दुखी तो वो ही बात सै, होए रही सूं, पर किसनै कहूँ, तन्नै ही कह सकूँ हूँ। नू नै बहू तै कह दी तो वा तो शरपावैगी, हाँ, मेरे जम्मे ठप द्यो, या बड्डे आली बहू। पर छोड़, जाण दे इन बातां नै। पर बस मैं तो इब नू सोचूं हूँ, थोड़े ये खुशी के पल आ जाएंगे ना, वारे न्यारे हो जाएंगे अपणे तो। सही कह है। और कौन से भागवान माँ बाप हो हैं भाई, माँ बाप पे ला ले भाई, सासू ससुरे ही माँ बाप हो हैं भाई, जिनके बालक सैं चाहे बहू सैं, पढ़ लिख कर अफसर लाग जाए है। और मन्नै तो म्हारी बहू के ऊपर इतना भरोसा है, या तो इतनी बड़ी नौकरी करेगी, तेरा और मेरा नाम रोशन कर देगी। देखिए। फिर तू देखता नहीं के बहू कितनी मेहनत करण लाग रही सै, हैं? दिन रात के तो किताब के में बड़ी रह सै, किताबी कीड़ा हो रही सै वा तै। सही है, रात नै भी 1-1, 2-2 बजे थी लाइट जले जागी इसके कमरे की। मैं तो सोचा रोक मां कोई बात ना, इसनै रोके टोके नहीं, या जितना पढ़े उतना ही अच्छा। अर एक बात बताऊं, दुनिया आजकल नू रुक्के मारे है, बहू बेटियां नै पढ़ाइयो ना, बहू बेटियां नै घरां राखियो, 10वीं करते उन्नै ब्याह दियो, ये न्यू कर जाएंगे, न्यू काला टिक्का। मैं न्यू कहूँ, म्हारी बहू एक मिसाल कायम करेगी, देखिए देश और दुनिया के आगे। अर जब तन्नै न्यू बेरा पटेगा अक हाँ, म्हारी मेहनत कितनी करी हमने, अर वा के रंग ल्याई। बस सपना तो यो ही सै। अरे यो सपना हकीकत बन जा, मैं तो नू सोचूं सूं। अरे डांगरां नै राख नहीं लेगा, कदे नू सोचा कि ना एक डांगर तो बांध लिया, नू कर लिया, नू कर लिया। मैं डांगरां के काम कै हाथ नहीं लगाऊंगी। तो गाडण जोगी एक तो राख लेगी, एक रह ले, कम से कम घर घर का तो पी लेंगे। बाहर ते थैली थूली मेरा कोनी हजम हो, गैस बनेगी मेरे तने जान से। ये नाट जाए जब वो थैली लिया हो तम, मैं तो सब दिन भा भा भी भी, मेरा तो हजमा ही खराब रहे तने जान से। ठीक सै, एक राख लेंगे, ठीक सै, और एक नै बेच दिए। कोई बात ना, ठीक सै। अच्छा, मैं जा रही सै, एक बार देख, मैं 10 मिनट का झोटा लेकर मैं आ गया था, गोबर गाबर संगवावण। मैं जाकर एक बार जोहड़ में तै भैंसां लिया आऊं, ठीक सै? ले आइए जा, ले मैं संगवा दूंगी इसनै तै। ले, तू ना हो तो मेरा के हो? कुछ ना, तू, तेरी जिंदगी नुआ चालती रहेगी, बालक रहे। भगवान कसम, तू मरेगी ना पुष्पा, मैं बहुत रोऊंगा, इतना प्यार करूंगा। किसी बात करण लाग रहा, जा। माँ। हाँ? कर लिया काम? हाँ, बस चून मिला के आई हूँ डांगरां आगे। यो इसमें के लिए आई? माँ, वो रोज मन्नै ब्याणी जाणा पड़े है ना, तो वो गवार से लत्ते तो पहर के जा नहीं सकते, तो सूट ले आई तीन चार अपने। नहीं, ठीक करे बेटी, वो कहा करे ना, जिसा देश उसा भेष। और बढ़िया है, बाहर जाओगी तो बढ़िया लत्ते पहर के जाओगी, तेरा जो जी करे ना वो लिया कर। वो तो ठीक सै माँ, मैं न्यू कहूँ थी, मैं ब्याणी कमरा ले लूँ तो? क्यों? आड़ै के दिक्कत होगी तन्नै? मैं तो तन्नै कदे उठाती ना, पढ़ाई पर तै रोक टोक लगाती ना, फिर तू भिवानी में कमरा लेओगी? माँ, सवेरे मैं जाऊँ थी ना कोचिंग पे, वा तान्ने आ रही थी, तो शालू उस धोरे बैठ के ने मेरी चुगली करण लाग रही थी, अक मैं कुछ काम ना करती अर तू सारा काम करके आवे है। बता, या अच्छी बात सै? अर तन्ने बेरा है, उड़े जाके ने उसने छह लुगाई आगे मेरी बेइज्जती करी है, सारी मेरे मुंह के ना देखे थी, सबके आगे बता दी जाके ने वे बात। ये उस तान्या की के गलती है? वा तो स्वाद लेवेगी, जब घर के भेद देण लाग रहे हैं। अर देख लिया ढंग, मन्ने तो ना बेरा था ना, अक या घर का भेदी लंका ढाए घर में बैठे हैं, विभीषण मारे है। इन्हें मैं संभालूंगी, तू देखती जा। माँ, के करूं मैं तो? तान्या की तो कोई गलती कोन्या, पर उसकी तो सारी ए गलती है ना। वा तो मन्ने क्यूकरे ना जीण दे रही इस घर में। जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े ना, तो आंगली टेढ़ी कर लेणी चाहिए। और उसकी भड़क तो तू मेरे ऊपर छोड़ दे, मैं आप देख लूंगी उसने। ठीक सै माँ, उसने तोते की तरियां समझा दिए ना, फिर मन्ने भिवानी ए रहणा पड़ेगा, और कोई ऑप्शन कोन्या। क्यों रह लेगी भिवानी? इब तू आड़े रहोगी, उसकी छाती पर मूंग दल ले, उसने भी तो बेरा लागे। और जितने काम करया करती ना, वे भी छोड़ दे, ठीक सै? अरे इब तू न्यू कर, जा, लत्ते बदल ले, रोटी राटी खा ले। ठीक सै माँ, कह दिए उसने रोटी दे जागी। कह दूंगी। तू और रुक्का मार, उसने भी तो बेरा लागे, ऑर्डर क्यूकर चलाया करे घर में। हरामजादी हरिया रांड, मैं देखूंगी क्या करेगी अर क्या नहीं वा। ला काजल चा। धर दे। ए, ले ले न बेबे, खड़ जाएगी, अड़े कड़ धरूं, अड़े को मैं जो उठा लिया, मैं नीचे धर दे, ठा लूंगी मैं बाद में। किम पड़ जाएगा इसमें? ले, क्या ले आई? सामान लेकर आई। ओ, ये दिखा पर। घर का लाई है, तेरा लाई है? मेरा ले आई हूँ, घर का ठेका है मन्ने। तो राम तो बोल ले बैरण, खाण ना हो रही कती है। हाय, ये के कुर्ते ले लाई है तू छोटे छोटे, ये कड़े पहरेगी? क्यों, इसा के देख लिया? ड्रेस तो है नॉर्मल। ना बेबे, इनका के नॉर्मल होता? बावली, नॉर्मल तो ये है बाण जो मैं सूट सलवार पहर ली, तू पहर रही है भी ठीक का इसे। एक बात बताऊं, जो तू सूट सलवार पहर रही है नॉर्मल कोन्या, वा कति खत्म सै। अर तेरे बरगे गवार बन के तो मेरे तै रह्या ना जा, हाथ मत लावे इनके, शोभा खराब हो जाएगी। मन्ने तो आज ए बेरा पाट्या बेबे, हैं? अक या पढ़ाई लिखाई गाल भी सलीके में देणा सिखावे सै। इब बेरा पाट गया ना, तो मन्ने दोबारा समझाण की जरूरत ना पड़े। खड़ी होकर ने चलती बण आड़े तै। हाय, तन्ने तो जमा ए शर्म बेच खाई, ये नू बोल्या करे, बड्डी हूँ तेरे ते, शर्म कर ले किमे। तेरे खाट पे बैठी तो चाह की घूंट ल्या ल्या देऊँ हूँ। तू बता दे कित की बड्डी है तू? पढ़ तू ना रही, लिख तू ना रही, के मैं आंता तन्ने कोन्या? हैं? मैं पढ़ी सूं, बड्डी, चली जा आड़े ते। तू सै इसी पढ़ाई पे जो ये ही सिखावे है तो। हाँ। पढ़ के चार अक्षर बन जा, हीरोइन लागेंगी ये नौकरी, बोलण का सलीका कोन्या। मैं भी ना बणा जाता थारे ते तो। ए, ये दो जोड़े हाथ, कोना बणा तेरे जिसा मन्ने तो। मेरे कैसी बण्या भी ना जा तेरे ते। ए माँ, ले जा इसने आड़े ते। क्यों? माँ मन्ने बग्गी में जोड़ के ले जाएगी? ए, ऊने सर पर बैठा रखी है ना, तू इतनी बोल जा के। Disgusting people. हाँ, म्हारे तो जिंदगी में कष्ट उस दिन आ गए थे जिस दिन तू आई थी। बनेगी या थानेदारनी। के चाहवे तू? खड़ी कर। के हो गया? आ तो आऊं हूँ, बिल में क्या था माँ? बताऊं तने, ये जबान चाली ना मेरे आगे, तो देही बधा दूंगी, खड़ी हो। बधा रखी है मेरी तो देही, और कितनी की बधाओगी बे? ये बताऊं, बधी ना है, मैं सोची थी छोरे के समझाने ते समझ जाएगी, पर तू समझे कोनी, देख लिया मैं तेरे ढंग। के ना समझी, हैं? के गलत कर दिया तेरे गेल? चाहवे के मेरी गैल, मेरी गैल तो जिस दिन कर देगी ना, इतना हलक में डंडा दे दूंगी। वाह भाई माँ, बहुत बढ़िया, तू चाहे किमे कर ले, तेरे हलक में डंडा देणिया कोई कोन्या के फिर? ये जबान मेरे स्यामी काढण की जरूरत ना है, ना तो देही तोड़ दूंगी तेरी मैं, समझ में आई? मेरे हलक में कोई डंडा देणिया पैदा ही ना होया है, समझ गई तू? हाँ तो ये जबान भी तन्ने कढवाई है, आकर तू फिल्मी है, मन्ने तो किमे कही भी ना थी। जब मन्ने कढवाई है ना, तो इसने डांटना भी मैं अच्छे ते जानू। तू के चाहवे घर में? नू बता दे, शांति से जीण देगी कि नहीं जीण देगी छोटी बहू ने तू? मन्ने किसकी जिंदगी की शांति खोस ली? तेरी छोटी बहू आप ना जीना चाहती, मरेगी किसे दिन वा। बताऊं मरेगी? हाँ। घणी मन्ने बोल जा। उसके ना दिखी, वा ऑर्डर कुर्ते ले ल्यारी, कड़े पहरेगी उनने, अर कह दी तो स्यामी बोली है। लागी आग, लागी होगी बे, वा चाहे कुछ पहरो, तू क्यों जले है उसते? बस तो मैं भी किसी की गुलाम ना हूँ, आई बात समझ में? तू तो आड़े गुलामी करेगी। कोने करूँ मैं मारी तो। ना करे। ना करूँ। ना करे। जबान चलाओगी, जबान चलाओगी मेरे सामने, हैं? मेरे सामने जबान चलाओगी तू, हैं? करेगी फिर, हैं? हैं? बात सुन ले, इस घर में जो हम कहांगे ना, वो ही तो तू करेगी। और वो छोटी बहू, उसकी सब किमे तू करके देगी, समझ में आई? और वो पढ़ेगी, लिखेगी, सब कुछ करेगी, और एक भी काम का हाथ नहीं लगाओगी, सारा काम तू करेगी, समझ में आई? और जै तन्ने बहू तै किमे कह दिया ना, तो कोहणे तले ले दूंगी, सुन गई? हरामजादी। भाड़ कै जाओ मेरे भामें तम, चाहे सारे कट कट मर जियो, मन्ने क्या न कहनी है, मार करी थी हर जाने। के बात सै? सवेरे की तू उदास उदास सी है। हाँ, के बताऊँ आपने, आज रिजल्ट आणा है। हाँ, डर सा चढ़ रहा है, पर मैं अपनी ओर तै तो बढ़िया ही पेपर दे के आ रही थी। जितना मन्ने आवै था, मन्ने सारा करके आई थी। फिर इसमें डरण वाली कौन सी बात सै? रिजल्ट तो आवैगा, कै तो फेल अर कै पास, इतनी क्यों डर रही है? हाँ, आपने तो कह दी 1 मिनट में। मन्ने पूरे साल मेहनत करी सै, अर इब फाइनल रिजल्ट आणा है। फिर जब मेहनत कर राखी है तो क्यों डर रही है? रिजल्ट भी बढ़िया आवैगा। हाँ, थोड़ा सा डर तो लाग्गै ए है। के बेरा किस तरियां मैडमां ने चेक करे होंगे, कितने नंबर आए होंगे, वो आज बेरा पाटणा है। किमे दिक्कत ना है, अर मान ले बाई चांस फेल भी हो जाए, और बतेरे मौके आवैंगे। इब तू बुढ़ी होगी, मरगी? मरण आली बात ना है, बात मेहनत की होया करै। मन्ने दिन रात एक कर राखी सै, तड़के नू ए ना 4 बजे उठ कर काम करया करती सारे घर का। तो फिर क्या होगी? वाए तो बात मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ। तन्ने मेहनत कर राखी है ना, तो रिजल्ट भी बढ़िया आया होगा, चिंता ना करे तू। अच्छा ठीक सै, तो मैं जाऊँ, टाइम हो गया। कै बजे से आवैगा? आधे घंटे पाछै आ लेगा। चल ले, मैं कढ़वा ल्याऊंगा सीएससी आला पै। आड़ै फोन में नू हैंग बैंग हो जाएगा किमे। चलो तो। ठीक। के हो रहा है? 1 घंटा हो गया रुक्के मारण लग रहा है, कोई जवाब भी नहीं। किमे कोनी हो रहा। किमे तो बात सै। मन्ने भाड़ा दे दे, मन्ने घरां जाणा है। क्यों? बस कोनी, इस घर में इतना दिन दाणा पाणी था मेरा। के बात हुई, बात बता। कितनी बताऊं? अरे बता दूंगी तो कौन सी तन्ने मेरी सुणनी है? तन्ने सही तो वही लागेंगी जो तेरे घर के कहवैं हैं। मैं तो हमेशा गलत ए कहूँ ना। सारी समझूं मैं, पागल कोनी, नाज खाऊं हूँ, गोबर ना खांदा। पर एक बात बता ना, मैं करूँ तो करूँ के? मन्ने भूंडी ना लागदी तू, जो कहूँ तेरी भलाई खातर कहूँ, पर तू मानदी तो कोनी। के मानूं तो मैं, नू बता दे नै। अरे पर ठीक सै, मैं जोर तै बोल दिया करती, अपणा हक मानूं थी, अपणे आप नै इनतै बड्डी मानूं थी, पर इननै तो कती आज जात तार दी मेरी। तन्ने बेरा, छोटण थी नै तो मेरी बेइज्जती करी वा करी, माँ ने मेरा गला तक पकड़ लिया। अर न्यू बोली, छोटण थी के आगे काम भी करणा पड़ेगा, नौकर भी बण के रहणा पड़ेगा। क्यां तै चढ़ के नौकरी लागेगी, मन्ने तनख्वाह देगी वा? अरे बराबरणी होकर इतना करण तो लाग रही हूँ। आ दुनिया की बहू है, एक दिन भी कोई बात ना सुणे। यही तो मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ, तू तो समझा अपणा हक, ये तो किमे ना समझ दे तन्ने। अरे एक बात और बता दूं तेरे तै, तो तड़कै नै या फेल भी होगी ना, नौकरी ना लागी, सारा ब्लेम बेरा किस ऊपर गेरेंगे? तेरे ऊपर। ठीक है? जबे तो मैं कहूँ तो तमने, इनकी दबेल बढ़ाण तै अच्छी मन्ने भाड़ा दे दो, मैं अपणे घरां चली जाऊंगी। अरे इनकी मारी अपणा घर खराब करण की के जरूरत है? म्हारे साले लागे हैं, छोड़ दिया कर काम, और वो भी काम भी करो और फिर बेहूदे भी कुहाओ। ठीक सै, कोना कहूँ आगे तै किसे ने भी कुछ। मेरे भामें चाहे काम बणो ना बणो, मेरे पे जितना बणेगा कर कर ही कुड़ने। हाँ बस, किसे तै ना तो किमे कहण की जरूरत, ना टोकण की जरूरत, यो ना करया, वो ना करा, कोई चाहे गू खांदा हो, आपने उसतै किमे लेणा देणा कोनी, आपने अपणा घर संभालणा है। घणी तेज लुगाई है, माणस मरवा दे। ठीक सै, जो किमे करेगी अपणा करेगी, ठीक भुगतेगी, गलत करेगी तो। ठीक सै। घणी चिंता ना करया कर। हेलो ताऊ, राम राम। ओ न्यू बूझूं था बाही जोड़ी के, रो खाद बीज आली कितना के जुगाड़ हो रहा है? हैं? ठीक सै। न्यू बूझूं था, मैं हाले करा, हिसाब तो करणा ही करणा। ठीक सै तो। घणी हो गई इसकी भी। गुल्लू। हाँ भाई। के करे? अरे वो खाद बीज आला हिसाब बूझे था ताऊ पै, मैं कितने के हो रहे हैं, बता दे। फिर? भाई 17,000 रुपये हो रहे हैं। मेरा कुरड़ी पर जाएगा तू, गधा है ना? माटी माटी हो रहा है। तो के करां भाई, काम सै, काम तो करणा पड़ेगा। और काम का के छोटा और के बड्डा? अरे तो किमे थोड़ा बत्तू किते कमा और नौकरी पे, किमे तेरी बहू ले और पढ़ी लिखी, कड़ै बेरा नी डूब गया है जाएगा ना। तू तो इस ढाल कहवै मैं, जणू मैं आप तै ले आया हूँ भाई, लव मैरिज करके ना। ये तो ऊपरले के संजोग हो भाई, जो पल्ला पकड़ रही है ना, वो आया हो। ये सब बेफजूल की बात है भाई, संजोग पल्ला करया के का के फंडर मारे जा। भाई मैं भी तो नाट्या था, पढ़ी लिखी ल्याऊंगा, ल्याऊंगा तो ना नुए रह जाऊंगा। जो मर्जी समझ ले भाई अमित, संजोग समझ ले, पल्ला समझ ले, या फिर किस्मत समझ ले भाई। भाई, क्यों किस्मत नै दोषी समझावै तू, हैं? वा किमे ना है भाई, अपणा आप बनाणी पड़ै है। अड़ै आके जन्म लेगे, ठीक सै। मैं तो अपनी जगह सही हूँ भाई, दो रोटी सूखी खाण लाग रहा हूँ और मन्नै किमे चाहिए भी कोनी। अच्छा रे, मन्नै तो बेरा ना था ये सूखी रोटी होया करै। अरे दिन में जो 10 जोड़ी लत्ते बदल ले तू, तो फिर भी जो 10वीं जोड़ी है ना, वो फिर भी तेरी काली पावैगी रेत में। तो फिर यो झूठा दिखावा करणा भी क्यां नै भाई? अरे के है, माटी में तो मिलणा आखिरी में। भाई, ये सारी कहावत होया करै, समझ में आएगी? अक माटी में मिलणा, वो आखिरी में मिले यार माटी में, तम तो सारी जिंदगी तना रोड़ो। अरे ठीक सै अमित भाई, जो हो रहा है सही हो रहा है। मैं तन्नै सेधा हूँ तो तू बता भाई। भाई सेधा तो कोनी, पर लेकिन ये सेधा भी है, समझ में आएगी? भूंडा लागे नू, रट ला। सड़ा दला हांडे जा गाळ्यां में। वो देखा तो के तेरा भाई सै? ओ भाई, हाथ जुड़वा ले, इतना ज्ञान नै अपणे धोरै राख। ये सूट बूट में थाम ए सुथरे लागो हो, जमींदार माणस तो न्यूए ठीक सै। भाई, वो बात तो शुरू मान दी कही थी, अक गधा कुरड़ी पर जाके रंज जागा। ठीक सै, तेरा एक भी समझ में कोनी, एक भी पल्ला नहीं पड़ सकती तेरा ये बात है। क्यों? भूंडी लागे ना, कर ना सकता, और ना बात करण आली बनवा रही। जाओ डांगर बोलो हैं, संभाल ले उन्हें भी। ये तो गोबर गाबर तो हले ठा के उनका उन्हें। सुणै के स्याणी? आज कित तैयार होके चाल पड़ी, आज रिजल्ट आवा तेरा। हाँ, तो रिजल्ट आओगा तो के हो गया? 4-5 घंटे जा आऊंगी, पढ़ लूंगी, आड़ै भी बोर हो जाऊंगी मैं। और आज रिजल्ट भी बाहर दिखवा आऊंगी, साइट बिजी रहे हैं फोनां पे तो। हाँ, या बात तो ठीक है, आड़ै लिकड़ै कोनी, रेंज भी घाट रहा है। हाँ। थोड़ा कढवाएगी दाम आराम तै, और मन्नै भी बेरा ठीक ठाक करके आ रही तो सही। बढ़िया कर दी ना, मेहनत पूरी करी है तन्नै। हाँ, तो आ जाओगा, रिजल्ट तो जो आणा है वो ही आओगा। तू मन्नै बात बात पे क्यों टोक्या करे? अरे पागल, तन्नै टोकदा कोनी, मैं तेरे तै कहूँ था, ऑफिस में जाऊँगा ना, तो सीधा तेरे कोचिंग सेंटर पे बैठा के ले आऊँगा, डिनर बाहर करके आवांगे। ठीक सै, कर आवेंगे। ऊपर बोला माड़ी माड़ी तो। माड़ी माड़ी ना बोलती, मन्नै वार हो रही है। चल छोड़ दे। चल छोड़ दूंगा, चल। चल। तैयार होगी? तैयार तो हो ली, पर्स नीचे है। चल तो।